नमामि वरदे देवी मुण्डमाला विभूषणे रक्तधारा समाकीर्णे करकाञ्ची विभूषिते सर्वविघ्नहरे काली नमस्ते भैरवप्रिये नमस्ते दक्षिणामूर्ते काली त्रिपुरभैरवी भिन्नाञ्जनचयप्राच्ये प्रवीणा शवसंस्थिते जलत्स्वनितधाराभिः स्मेरानलसरोरुहे तीनन्नदकुचदम्बे नमस्ते घोरदक्षिणे आरक्तमुखशङ्काभिर्नेत्राभिर्विराजिते शवद्वयकृतोत्कंशे नमस्ते मदवीफले पञ्चासनमण्डघटितमाला लोहिते नानामणिविशभाग्ये नमस्ते ब्रह्मसेविते शवास्तीकृतकेयूर शङ्खकङ्कणमण्डिते शववक्षसमारूढे नमस्ते विष्णुपूजिते शवमांसकृतग्रासे शङ्कुहासे मुहुर्मुहुः मुखशीघ्रस्मितामोदे नमस्ते शिववन्दिते खड्गमुण्डधरे वामे शव्ये भयवरप्रदे दन्तुरे च महा